देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला सना अउ प्रकाश के जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अउ अब बेरा हे अब तक के बड़का समाचार देखे के, त आवा देखी बड़का समाचार। 17वां लोकसभा चुनाव पहिली चरण के नामांकन होइस शुरू। छत्तीसगढ़ के बस्तर क्षेत्र म पहिली चरण म होना हे मतदान। अब तक कांग्रेस ल छोड़ के कोनो बड़का पार्टी नइ करे हे अपन प्रत्याशी के घोषणा। मजदूर द्वारा थाना परिसर म ही अपन ऊपर आगी लगाए के मामला आघू आए हे। घटना रायपुर के धरसीवा क्षेत्र के हे। कैंटीन म काम करे के पूरा मजदूरी नइ मिले ले रहिस परेशान। रायपुर के महिला ला सोशल मीडिया ले प्रेम जाल म फंसा के पैसा वसूली के मामला सामने आए हे। फेसबुक अउ व्हाट्सएप म आईडी बना के पहिली पैसा मांगे के बाद महिला के फोटो अउ वीडियो ला दिखा के करत रहिस ब्लैकमेल। होली तिहार म रायपुर पुलिस रही बेहद सतर्क, मुखौटा पहिन के हुड़दंग करइया जाही सीधा अंदर। टेबल सवारी अउ पी के गाड़ी चलइया ऊपर होही पैनी नजर। आए लोकसभा चुनाव म जोगी कांग्रेस ल लगिस फेर बड़ा झटका। राजधानी क्षेत्र के कई बड़े पदाधिकारी मन अपन पद ले दिस इस्तीफा। इस्तीफा देवइया मन म नितिन भंसाली के नजदीकी हे शामिल। रायपुर के कचना हाउसिंग बोर्ड के फ्लैट म युवक के सड़े गले लाश मिले ले इलाका म फैलिस सनसनी। मृतक के मां कुछ दिन बर गए रहिस बाहर, घर आए के बाद देखिस बेटा के लाश। महासमुंद के समोदा डैम म गिरे लइका हाथी के मौत। छोटे हाथी ला पूरा हाथी के दल करत रहिस निकाले के प्रयास, लेकिन नइ निकल पाए ले छोटे हाथी के बूड़े ले होइस मौत। पुलिस चेकिंग के दौरान हड़बड़ा के भागत युवक मन संग होइस गंभीर हादसा। हादसा म गंभीर रूप ले घायल दू म एक युवक के होइस मौत। युवक के मौत के बाद जशपुर सिटी कोतवाली म तनाव के माहौल हे। बालोद जिला के कोलिहामार गांव म भारत माता वाहिनी अउ निर्भया टीम के जम्मो सदस्य मिलके गांव के साफ सफाई करके दिहिस स्वच्छता के संदेश। भारत माता वाहिनी अउ निर्भया दल के द्वारा सामाजिक दायित्व के करे गइस निर्वहन।